चुनाव से या तोहरे ही गांव से बाड़े बनल उम्मीदवार हो। ए चाचा सुनी, होई तरह की बात मोर पाकी, मौका दे दो एक बार हो। कर विश्वास होई सब कर विकास होई, खुल के करी ह सपोर्ट मांगता रे राजन भैया। जिला परिषद खातिर वोट मांगता रे राजन भैया। जिला परिषद खातिर वोट मांगता रे राजन भैया। इहे एगो निहोरा बा। रउआ घरवा के बेटा, रउआ दिल के चहेता, रउआ वोट या सपोर्ट से भैया बने जइहे नेता। ए चाची, रउआ घरवा के बेटा, रउआ दिल के चहेता, रउआ वोट या सपोर्ट से भैया बने जइहे नेता। भूले न भुलावे के बा, इना के जितावे के बा, युवा के बाटे हो सपोर्ट की मांगता रे राजन भैया। जिला परिषद खातिर वोट मांगता रे राजन भैया। जिला परिषद खातिर वोट मांगता रे राजन भैया। रेडियो, टीवी और फिल्म जगत के मशहूर कलाकारों द्वारा चुनाव प्रचार बनवाइए, सबके दिलों पर छा जाइए। सभी प्रकार के HD ऑडियो विजुअल प्रचार कैसेट के लिए संपर्क करें। कालिका डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो, कालीबाग, बेतिया। निर्माता कुमार अनिल। मोबाइल 7781 930298 और 8825 3290।